फड़ा। पान्दोय आँख खटका ओन्द, खटका ओन्द। एन्दोय मून्द ता पट्टी। The 23rd chapter. अयंग कत्था गही महबा। The pomp of mother tongue. मइता मून्द ठुर लोधो नू कुँड़ुख़ कत्था माइर मोक्खा अरा अक्कु गूटी माइर मोख़ते काला लगी। छोटा नागपुर ता जको गहबर नू अड्डा अड्डा गही चाड़ गे लूर कुड़िया कोलरा मुदा टूड़ताना बाचताना रोटओ इंग्लिश, हिंदी अरा बहरी ती नन्ना नन्ना कत्था तुले मंजा अरा मना लगी। छोटा नागपुर ता मूली आलर गही कत्था अम्बरा केरा, अन्नेम कुँड़ुख़ कत्था हूँ अम्बरा केरा। नाम लूर कुड़िया नू बचअर टूड़अर नन्ना नन्ना कत्था तुले होसगर मनर ओथा ओथा आलत उजगर मंजकत पहें कुँड़ुख़ कत्था गे बोका मनते केरकत। नाम नम्है ख़ोंड़हन ता कत्थन ख़ोख़ा लथते केरकत। मानिम ईद तली का लूर कुड़िया उक्का ओन्द सुटी पान्दोय चान इदा तो 150 बछर ती हूँ बग्गे मंजा केरा। आ अड्डा नू नम्है ख़ोंड़हा ओन्द सुटी पान्दोय चान इदा तो 150 बछर ख़ोख़ा किर्रिया केरा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता कत्था गही दव दव बक अम्बरआ काला लगी। टूड़चका बाचका आलत पद्दा टोला नू नम्है कछनखरना नू हिंदी अरा इंग्लिशीकरण नन्दत। नम्है कुक्क ता मेद्दो हूँ फुटानी मंजा केरा। मेद्दो ता होस कुँड़ुख़ कत्था तुले ओड़गा पुल्ली, कुँड़ुख़ कत्थन सहआ पुल्ली, कुँड़ुख़ कत्थन बोका कत्था तिंगी। औंगे नाम होसगर, चेटगर अरा बकलुरिया मंजका ख़ोख़ा हूँ तंगआ अयंग कत्थन बकलुरिया कत्था कमआ पोल्ला लगदत। अयंग कत्थन बकलुरिया कत्था कमआ पोल्ला लगदत, औंगे कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे निष्ठा चिन्हा मल्ला ख़क्खरका। कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे निष्ठा चिन्हा मल्ला ख़क्खरका। औंगे ई बेलखा नू कुँड़ुख़र गे एकसन हूँ टप मल्ला ख़क्खरका। नाम रोटओ नन्ना ख़ोंड़हा मइय्याँ ओठंगारका रअदत। मानिम गा ई तली का ई ख़ेख़ेल राजी नू उर्बस धर्मेस नमन कुँड़ुख़ कमचका रअदस। अरा कुँड़ुख़र गे कुँड़ुख़ कत्था हूँ चिच्चका रअदस। मुदा इन्ना ता उल्ला नू जोक अड्डा खेप उर्बस धर्मेसिन कुँड़ुख़ कत्था अम्बर तुड़ुख़र गही कत्था तुले सारआ ओरे नंजका चिच्चकादत। धर्मे डाँड़े नेग हूँ फुटानी मना ओरे मंजा केरा। धर्मेस औंगेम कुँड़ुख़र मइय्याँ जुक्किम बराकतन तुन्ददस। धर्मेस कुँड़ुख़रिन गूल नना लगदस, कुँड़ुख़र गे ओन्टे कोहाँ मेन्ता पोल्ला लगदस।